तीन ठन भोकवा के फेमस डायलॉग। मोर नाम है शर्मा सिंह बघेल, मैं परसदा गांव के निवासी हूँ और गांव के सरपंच के लौंडा एहू है, छोटे वाले मोर मितान है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर पास अभी अनुपम भार्गव, आप मन भैया ला जानत होइहा, तीन ठन भोकवा मूवीज फेम, है ना? तो सबसे पहले स्वागत है आप मन के कोरबा में भैया। जय जोहार प्रकाश भाई, और आपके चैनल देखइया जम्मो झन ला मोर कोटि कोटि प्रणाम है। अभी आप मन के एक शो बहुत ज्यादा चर्चा में है, जीतव खेल खेल। जीतव खेल खेल में। तो ओकर लिए महू ला अप्रोच करे गिस, लेकिन मैं कुछ कारण से नहीं जा पाए। अच्छा, अच्छा। आप मन से मिलहां बोल के। अच्छा। तो आप मन वो शो के बारे में कुछ बताना चाहिए हमर जनता ला। बिल्कुल प्रकाश भाई, ये जो है जीतव खेल खेल में हमर छत्तीसगढ़ के पारंपरिक खेल जो होथे, जैसे गिल्ली डंडा, बांटी, भौरा, यही सबसे रिलेटेड गेम शो है। एमा हमन जो है हर एपिसोड में पाँच छह ठे गेम कराथन अलग अलग, और फिनाले जो गेम रहिथे वो हमर पारंपरिक छत्तीसगढ़िया गेम रहिथे। छत्तीसगढ़िया गेम। हाँ, तो ओकर अभी एक सीजन के आठ एपिसोड के शूटिंग हो चुके है। हाँ, हाँ। अब ओकर सेकंड सीजन के शूटिंग हमन चालू करइया हन, दिसंबर एंड में वो चालू होही। अच्छा, तो जनता मन ला ये जो एपिसोड है, मन कामा देखे ल मिली? ये जीएस प्रोडक्शन के यूट्यूब चैनल है, गजेंद्र श्रीवास्तव जी के, जो प्रोड्यूसर है शो के हमर, ओकर चैनल में हमन ये एपिसोड मन ला टेलीकास्ट करत हन। और वही में आवत है, रजिस्ट्रेशन भी नवंबर एंड में चालू हो जाही, तो हाँ, फिर आवे। और रजिस्ट्रेशन निशुल्क है? बिल्कुल निशुल्क, कोई निशुल्क नहीं है। इतना बता देता हूँ, हमर शूटिंग रायपुर में होथे। रायपुर के बाहर से कोई भी प्रतियोगी हमर शो में आथे, ओला रुकाए के जिम्मेदारी हमर है, ओला खाना खिलाए के जिम्मेदारी हमर है, ये सब हमर प्रोडक्शन वहन करथे। एको रुपया कोनो से लेवन नहीं, और जो भी सेलेक्ट होके आथे, कुछ ना कुछ जीत के जाबेच करथे। तो अभी जो जनता हमर जो देखत हवे, वो भी अगर ये शो में आना चाहत हे, तो कैसे कांटेक्ट करही, आप मन ला कुछ बता दिए। ये शो में रजिस्टर करे बर आप मन ला कुछ नहीं करना है, जीएस प्रोडक्शन के चैनल में जाओ और नवंबर के अंतिम हफ्ता में जो है रजिस्ट्रेशन शुरू हो जाही। रजिस्ट्रेशन की प्रक्रिया एकदम सिंपल, एक नंबर आप मन ला मिलही, व्हाट्सएप नंबर, ओमा आप मन ला अपन नाम, अपन उम्र, शहर के नाम और एक ठो फोटो भर ला भेजना है। बस। ओकर बाद हमन सेलेक्ट कर लेबो। तो अब भैया, आप मन एकर साथ साथ एकर आप मन के आने वाला मूवी के बारे में बता सकत हव जनता ला? हाँ, बिल्कुल। 1 दिसंबर के मोर एक फिल्म रिलीज होथे प्रकाश भाई। साथी रे। साथी रे। साथी रे। साथी रे। हाँ। मन कुरैशी, मन कुरैशी जी, मुस्कान साहू मुस्कान साहू, हाँ। 3 साल के बाद ओमन वापस आथे पर्दा में। संग में अजय पटेल है, पुष्पेंद्र सिंह जी है। और बहुत अच्छा फिल्म बने है, एक्शन पैक फिल्म है, कुछ अलग बनाए के कोशिश करे हैं, सस्पेंस थ्रिलर फिल्म है। Suspense thriller. ना, वैसे नाम से आप मन ला लगही कि रोमांटिक फिल्म है, लेकिन रोमांटिक फिल्म नहीं है, रोमांस एक पार्ट है पिक्चर में। पूरा पिक्चर प्यार मोहब्बत में नहीं चलत है। ओमा एक बहुत बड़े, जैसे हमर छत्तीसगढ़ के रियलिटी दिखाए गए है कि गांव गांव के जो गरीब घर के लइका मन होथे, ओमन के संग का का स्कैंडल होथे, कैसे ओमन जो है ओमन ला बहला फुसला करके बड़े शहर ले जाके ओमन के साथ शोषण वगैरह करथे, ओखर ऊपर हमन प्रकाश डाले के प्रयास करे हन। अउ एक नया कॉन्सेप्ट है, उम्मीद है आप मन ला पसंद आही सब ला। बिल्कुल, एक बार अपील कर दो आप मन के मूवी के लिए हर रिलीज डेट पर। बिल्कुल, बिल्कुल, आप सब्बो झन ला मैं विनम्र निवेदन करहूँ कि हमर फिल्म साथी रे रिलीज होवत है 1 दिसंबर के। 1 दिसंबर। आप मन के नजदीकी टाकीज में पूरा प्रदेश में एक संग में रिलीज होही, तो ये फिल्म ला जाओ, देखो, मया दुलार दो। फिल्म नवा कॉन्सेप्ट आप मन ला देखे बर मिलही। अउ अतका तो ज्यादा बड़े बात नहीं करो, अतका ज बोलहूँ कि मजा आही। मजा आही। अउ डायलॉग। हाँ, हाँ, तीन ठन भोकवा के फेमस डायलॉग। मोर नाम है शर्मा सिंह बघेल, मैं परसदा गांव के निवासी हूँ और गांव के सरपंच के लौंडा एहू है, छोटे वाले मोर मितान है। बहुत बहुत धन्यवाद भैया, और जरूर देखे जाइए 1 दिसंबर के साथी रे, मन कुरैशी स्टारर और अनुपम भार्गव भैया द्वारा निर्देशित मूवी है। तो बहुत ज्यादा मया प्यार दुलार देवा आप मन 1 दिसंबर के साथी रे मूवी ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद।